कहानी जहाँ कले पाठ पढ़े आगे मत कला पाठ पढ़े पढ़ा बोलू कालो हम एग्जाम में कल गिला 10 समास कली चंडारा हस्त धारिली चंडारा हस्त कले जानी चंडाल हस्त धरे देले बोली कले ता साथे मो बापा बिबा देले के मते कर में थिला मोरी बियारी एला बगारी बियारी एला किलो मैंने आरी तो आई तो मगर को किलो मगर को जानी नो किलो मगर को आइले सिने जाने मैं किने जान ले किलो कुला तो आरी आरी हां ए गावे ने कहले तो जानी किलो कहले बता हां माइक न को गुण कर न कहले न सरे हां कोन के हुजी गेला किलो हम छोट जाति हेले उले ते आखिर मारी ना के भला बुझी परबे कि बुझी परबे कि नहीं के हुजी हां किलो मो सासु कथा किलो तो सासु कथा मोहि किने जानबे गिला तो एके मो सासु कथा कहू जी कहलो
କଥା ସିନା କହିଦେଲି ହଁ କିଲୋ ମୋ ଶ୍ୱଶୁର ବୁଢା କଥା ତୁ ଜାଣିନୁ ଶ୍ୱଶୁର ପାଣି ପାଣି ଯୋଉ ହଟା କରିଛି ଛାଡ ଛାଡ ବୁଢା ହେଲା ନା ମଦ ପାଣି କିଲୋ ପିଉଛି ଶ୍ୱଶୁର ବୁଢା ମାରା ବୁଢା ବୟସ ନିଶଦାରୀ ତାଙ୍କରି ଗା ପାକେ ପାକେ ଶ୍ୱଶୁର ବୁଢା ମାରା ବୁଢା ବୟସ ନିଶଦାରୀ ତାଙ୍କରି ଗା ପାକେ ଲାକେ ମୋ ଶ୍ୱଶୁର କଥା କହିଲି ମୋର ଏଠି ଦିଏ ନନ୍ଦ ତୋର ଆହୁରି ନନ୍ଦ ଦେବେ ମତେ କହିନୁ କେବେ ନନ୍ଦ ଗୁଣ ତାকে କହୁନୁ କହ किलो की एक वाला डाक्टर के छिया किलो से बिलाने नाही लो पचारिबा इगो ए गारे पर धान थिबे एतिया 50 रुपया तो चिकनी आदि अछि त देखले मांगियो समस्या बोल पाइबे हां किते कोई सुदर्शन कारी कपा दे मोमन कारी कपा दे किते कोई सुदर्शन कारी कपा दे मोमन कारी कपा दे सदा सर्वदा थाऊ तांकरी चिदेव एथियो हां चाइलो पदान को पत्थर बा के घर के बोड़ा के पदान देखा की गो तमगार की ये पदान ओ ताले ये पदान अगर पदान उड़ गया ओलगे गो पदान हमको कोन पाए रात फिर डाकला ए मोई तमके कोन पाए डाकिबी ये पहाड़ अनवाई नाम ले हमरे तुम होता नहीं किलो रात पदान बाबू रात डाकी दो की हरा ग्राम इंडी रात
तो स्वामी बाहर थिला कि हाँ तमे 6 मास ହେଲା ନା ଯାଇକି ରେଫାରି ନେ ଜାଗା से काली राति रे आसीजी ରାତିରେ ଆସିଛି ଓ ତାହେଲେ ମୋ ସାଙ୍ଗେ ଏପଟେ ସେ ଗଲେ से जो ନାନି ସେ ତ ରାତିରେ ଆଇଲେ ଯଦି ଘରେ ଖୋଜିବା କଥା କିଲୋ ୟାର ମତେ ପାଣି ପିରିଆରେ କିନି ରହି ଲାଗିଲା अरे ମୋ सुनो ପାଣି ପିଇକି ଆଉ अरे सुनो ପ୍ରଧାନ କି ଟିକେ ପ୍ୟାକେଟ ଦେଇଛି अरे ଆଉ କା सुनो ତାଙ୍କ ପଟେ ଯାଉଛି मद ଦେଇଥିବେ ଆଉ मद जोर से पी देजी से ऊपर साइड पट के जाई ଯେ ତମକୁ ଟିକେ ଦେଇନାହାନ୍ତି मते कोन पाई दबो ଦେଇଛି ଟିକେ जाओ देखियो से बाटी रे ହଉ बस ତାହେଲେ ଯାଉ ए मारो ଆଜ୍ଞା दादा मद बाटी रे बसी जाड़े चूड़ा बाहर जाको डाकी दे ନା से आसिक तते खोजी खोजी करी गले ना ऊपर साइड पट के କୁଆ ଗଲେ ऊपर साइड पट पट ଏ ଖୋଜିଲେ ମୋ ଘରେ ଘରେ ତୁମେ କହିବା ନାହିଁ ମଜା ପିଇବି ତାପରେ ଯା तू जदि झाड़ू न करू ताले हम खोल साई रो सीधा बाहर कर देबो हमें ମତେ हां ମୋର 17 ଏକର ଜମି ଅଛି ମତେ କିଏ ବାହାର କରିବ ପୁଅ ସାଇଡ अरे शीघ्र सेवा करबो कि गारू बाहरिबो को ସେବା କରିବି ଯେ ମୁଁ କିନ୍ତୁ କରିପାରିବି ନାହିଁ तो स्त्री को डके जो डाके आउ तो କୁଆଡେ ଯାଇବି जाकरे ହଉ କିଲୋ ଏ ଝିଅ କିଲୋ ଏ ଗାଁରେ କେତେ ଜଣ ପ୍ରଧାନ ଅଛନ୍ତି ଲକି ଆଉ ଜାଣିଛି କେତେ ଜଣ ପ୍ରଧାନ ଅଛନ୍ତି ଯେ ଇଓ ପ୍ରଧାନ ଏଟା ଆମେ ଛୋଟ ଜାତି ଝିଅ ବୋଲି ଆଣିକି ଲାଇନ ମାରିବା ପାଇଁ ଡାକିଥିଲ ଲାଇନ ପାଇଁ କହନି କିଲୋ ଖାଲି ଆମେ କଣ 15 ଥର ଚାଲୁଥିବେ କିଲୋ କିଲୋ ହାରଣ ମାଇକିନା କଥା ସିଏ ଜାଣିନି ଜାଣି ନାହାନ୍ତି କିଲୋ ମଦ ପାଣି ଟିକେ ପିଇବା ବୋଲେ ପ୍ରଧାନ ପୁରୁଣି ପାଇଦେଲା ए आइलो आइलो री कोन प्रधान पुण छड़ेबो तमे ଇକ ତ ମିଛ କହୁଛ अरे मिछ प्रधान केबे मिछ कहेनी बुझलो ମିଛରେ ଆମେ କହିଦେଲ ତଳ ସିଆଡ଼େ ଯାଇକି ତଳ ସାବି ବୁଲି ବୁଲି ପୁଆଡ଼େ ବାହାରି ନାହିଁ तमे बाटे बाटे गलो से देखिबो खुकुरी चालिया गुट अछि खुकुरी चालिया रे पेउथबो କିଲୋ ସତେ ଝିଅ ମୁଁ ଆଉ କିନା କହିଲି କିଲୋ ଏ ଦେଖ ମଦ ପାଣି ମାରିଛି କି अरे दुई पट के डुंगी डुंगी जाओ दुई पट के କିଲୋ डुंगी ଝିଅ डुंगी ତୁ ଏ ସାଇଡ ଯା ମୁଁ ଗୋଟେ ସାଇଡ ଘରେ ଘର ବସିବି ହଁ ଚାଲ ରାନୀ ପଚାରି ଦେଖି ଦେଖିଲେ ପଚାରି ଏ ପ୍ରଧାନ कोन बेटा लाई ନା बेटा है नहीं ତମେ ମତେ କୋଉ ପଟି ପଠେଇଲ କି हां କୋଉ ପଟି ତମେ ମତେ ପଠେଇଲ देखे तो सामने रागिर थियाल ना ମୋ ସାଙ୍ଗରେ କହିଲେ ନା आ के राजे ହାଁ आ के କିଏ ପ୍ରଧାନ ପ୍ରଧାନ हां ନା ଇଏ ମୁଁ ନାହିଁ आ कार जे ଏ ଆମେ ସାଇ ଭୋଜନ କର ହାଁ किरे तू चेन्नई पारु न 6 मास होला कि वर्ष होला ना गलु ना ହଁ हे जो से खाई के वर्तमान पूरा चेहरा आगे रही थी ସେଥିପାଇଁ हे जो चेन्नई पारु न ଗୁଆ ଘିଅ ଖାଉଥିବେ हां ତାଙ୍କ ଗୁଆ ଘିଅ ଯିବା କେବଳ गोटे काम करो सीधा जागिर ताको पाद तले साष्टांग पड़ी जा से तो ଏତେ ଲୋକ ଆଗରେ ମୁଁ ହାରିଆଣି ମାକ ସପ୍ତାହ ତଳେ ପଡ଼ିବି किरे बोरो देबे बोरो देबे ବଡ଼ ତଳେ ହାରିଆଣି ମାକିନେ हां ହଉ ତମ କଥା ମାନିକିରି ତୁ ତାଙ୍କ ଧରିକି ପଡ଼ି ଯାଉଛି ଆଉ चलो ମତେ କାମ ଛୁଆ ପିଲାକୁ ଘଣ୍ଟା ଘୁରେଇବାକୁ ତାହେଲେ ଗଲେ ତାରେ ସକନି ଖିଆ ଜନି ଫୁଲ ଭଳି ଆଇସ ପାସ ସଞ୍ଜ ପୁଠି ସକାଳେ କୁଳି ପିଠାରୁ ଉଠେ ରାଣ୍ଡି କରୁ ମୁଣ୍ଡେ ମାରେ ମୁଇଠେ ଏ ପଡ଼େ ତୁ ବାପ ଠାରୁ साला माइप मारो खाउची कोजी प्रधान प्रधान है ମୋ ମାକ ପିଲେଇ ओडू पड़ी गिरो लाजु काउ की अछि रे ମୋ ମାସ ବଡ଼ ବାଜି ଖୁଅ ସାରା ପିଡ଼ି ପକେଇଲେ तू मरद की बलद को ମୁଇଁ ପୁରା ମୋର औ देख ताले ହାଁ देख कि सफा हबो ହାରିଆଣି ମାକିନେ ମତେ ପିଡ଼ି ଯିବି हां ହଉ ତାକୁ ପଚାରେ ଟିକେ ଆମେ କଣ କହୁଛୁ ସବୁ କହିଲ କେଣେ ଯାଇଥିଲୁ ଭଲ କେଣେ
ଯାଇଥିଲୁ କହଲୋ କେଣେ ଯାଇଥିଲୁ କହ କାହା ସାଥିରେ ବିକୁଥିଲୁ ଦେହ ଲାଗେ ସନ୍ଦେହ ଆଜି ଘରୁ କରିବେ ବିରହ ତାକୁ ଟିକେ ବୁଝେଇକି କହିଦିଏ ଈଶ୍ୱର ପାର୍ବତୀ ପୂଜା କରିବ ଝାଡୁ ମାରିବା କରିଲ ଶୁଣ ଯାତନ କରି ଶୁଣ ମନା କରିଲ ଶୁଣ ମନା କରି ঝাড়ু কর দিবাকু হবু ফেরি মসুর বালি তোতে কহিলি নিজে করিলে হর গৌরী ଆମେ 2 ଜଣ ମାରି ବସିବା ଯେ 3 ଦିନରେ ଉଠି ଗାଳି ଦେଇପାରିବାନି नीला जदरा मुखेल जनाई कहू की बारी हरे नचना करोगी मते बाबी लोग तू जारी लोग चाहू की मीठी मीठी पुष्पा
पुष्पा जी भी ठुकेगा बहुत एक गांधी ने तय गई बनरामू आशा बनरामू आशा बनरामू आशा बनरामू आशा मने मने दारा के तेरा करू चुराना सतना उरे उठाना ये बोलने হ্যাঁ थोड़ा को पछांडी হ্যাঁ थोड़ा जो मारो बोल दी এটা উত্তর দিলাই দে सारे की मुझे सो कर देगी দেখ और तो की दिया जाएगा धीरे धिया बापो फडिलो रांडी धिया बापो रांडी धिया बापो फडिलो रांडी धिया बापो फड कहबी तो काने मते करिलो दांडी तो भाई पेटू तो कका पेटू मोर घर रे ओइठा जाटू किलो ए दियो हेलो किलो हम पूजा तो कहला हां किलो हम घर कथा कर दे घर कथा कला में ता घर कथा कहला अरे छाड़ देवागी हां बापा भी के तो पतर रे बापा भी के तो पतर बापा भी के तो पतर रे बापा भी के तो पतर बसा भूति करई मा तोर अरे कुकुरा पछे पछे बुलु थाउ मारा ये पड़ाने হ্যাঁ सोना कुकुरा किलिया सान मोई दे तो संसार में আও ता कोई दे तोरो खुली নাই हैं দেখ দেখ समझ लो सब Pozo bebo dela lo, pozo bebo dela. Pozo bebo dela, pozo bebo dela. भी गरी देवी बोली कहिला सरू तमे भलो ना नहीं जाओ ठकी काली झियो विवाह कला किलो ए दियो हालो किलो जो तुका जाते ही ना दिगल किलो कति बरा से कटकटी हाओ मोर गया मत डाले वाला मसान भवन की आला खुजमा ताफनी ला दो किसी को मोर गया तो बता Record you to my गाड़ी record you to my
ସେତେବେଳ ଜାଣୁଛି ମାରି ବାପନ ଦେଲେ ଗାଡ଼ି ତ ବାପନ ଦେଲେ ଗାଡ଼ି ତ ବାପନ ଦେଲେ ଗାଡ଼ି लो ତ ବାପନ ଦେଲେ ଗାଡ଼ି ଇଏ ନା କଣ କରିବି ଜାଣିଛୁ ନାହିଁ ଆଉ ନାରୀ ନିର୍ବାଚନ ଚଳୁନି ମିଛ କେସରେ ଫସଉଥିଲେ ହାରିଆଣି ଲାଗିଲେ ଏ ଖୁଲ ସାଇରେ ତୁ ପାଠ ଛାଡ଼ି ଦେବି କହୁଛି ଶାଢ଼ୀ କହୁଛି ଶାଢ଼ୀ ଚେତା ବୁଡ଼ି ଯିବୁ ପଡ଼ି ପଡ଼ି ପାଣି କେତେ ପିଇଛି ଖାଲି ଗଣ୍ଡେଇ ଯାଉଛି ଗଲା କଉଠୁ ପିଛୁ ମଦରେ କଉଠୁ ପିଛୁ ମଦ କଉଠୁ ପିଛୁ ମଦରେ କଉଠୁ ପିଛୁ ମଦ ତାନରେ ଥୋଇବୁ ପାଦ ଏ ସରୁ ଆସେ କହନି ବେ ଆସେ ଥୋଇବୁ ପାଦ ଆରେ ବଳଦ ତୁ ତ ପୁତୁ ଥିବୁ ଗଦ ଏ ପଗାନେ ସାରା ହାରିଆଣି ଲାଗିଲା ଖାଇକି ହେଇଛି ତୁ ଆଉ ପାରିବୁ ତୁ ଆଉ ये तो था और के देबी केते करू छ कोली लो केते करू छ कोली केते करू छ कोली लो केते करू छ कोली पड़ी अच्छी अजी प्रथम पाली शाड़ी खुटुकी बाट पीड़ी आमे छाड़ीदेवा ମରିଯିବ ସେ मरीजी से ତମା